पूजन विधि केर बरसी आगमन काल केर पहिला एतवार नवंबर महीना के 28 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 21 वचन संख्या 25 से 28 और 34 से 36। बेर चांद और तिरगन मन में चिन्हा दिस्तार होई, समुद्र के गर्जन और लहरामन से हया दंदा हुई के दुनिया के देश परदेश के आदमी मन कुहेर उठवाएं। आदमी मन दुनिया में अवैया विपैत के डर से भिर भिराई के होश बेहोश हुई जबाएं, कारण कि आकाश के शक्ति डगमगाई जाई। तालेक आदमी मन मानवा बेटा के बड़े जोर के सवंग और बड़ई साथे बदरी ऊपरे आविक देखबाएं। जेखन ये सो बात होवेक लगी सेकन उठ के ठड़ावा और मूड ऊपरे उठावा, कारण कि तोहर मुक्ति पासे आई है। खबरदार रहा, कहो ऐसा ना हो कि तोहर मन माया मोह मतवारी और दुनियादारी सोच मन दुनियादारी चिंता फिकिर से रिठाई जाओ और वो दिन फंदा लेके अचक्का तोहर ऊपरे आई पड़ोक आई गिरोक, कारण कि वो दिन सगरो धरती के सबे बसिंदा मन ऊपरे आई पड़ी। से लगिन जागते रहा और शुभ समय विनती करते रहा, जकर से तोहरे ये शुभ अवैया विपरीत से बचेक और भरोसा के साथ मानवा बेटा के आगे ठड़ायक लायक बनबा। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जाय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया हिको मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ई है के ई जुग केर खैनो टू दुख विपाइत परीक्षा और अशांति के बीच हमरे के प्रभु यीशु क्रिस्त के अंतिम आगमन लगिन आसरा और भरोसा के साथ जागते रहे और दुनिया के माया मोह में डुबाल नहीं रहे चाहिए और वो घड़ी लगिन पठराइक चाहिए जेकन हमार प्रभु महिमा के साथ फिर से घुर के हमार मुक्ति के आसरा पूरा करवाएं। छोटका कर में कहबो हले सुसमाचार पाठ के मुख्य विषय ई है के दुनिया के माया मोह में डूबल नहीं रहे और प्रभु के अंतिम आगमन लगिन आसरा के साथ जागते रहे, आसरा के साथ जागते रहे। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, हमरे मन आज से पूजन विधि के एक नया साल शुरू करा थी। ये तीसरा साल के यानी पूजन विधि के बरस सी के आगमन काल से शुरू करा थी। आगमन के माने है के आवेग। प्रभु यीशु क्रिस्त के आगमन तीन प्रकार के आहे। इतिहास में मानवा के रूप धैर्य के पैलेस्टीन देश में उकर आवेक उकर जन्म होवेक। दूसरा संस्कार के जरिए रहस्य के रूप में हमार दिल में उकर बेर बेर आवेक और दुनिया के अंत में एक दिन महिमा के रूप धैर्य के उकर फिर से आवेक। सेकर से हमरे मन ये आगमन काल में उकर पहला आगमन यानी मनुष्य के रूप धैर्य के धरती में आवे के घटना के यादगारी करा थी। ये यादगारी हमरे जन्म पर दिन मनाए लगिन तैयारी करा थी। दूसरा प्रभु यीशु क्रिस्त के रोज दिन के आगमन यानी विनती प्रार्थना बाइबल वचन संस्कार मन और गरीब दुखी मन के रूप में ओकर आवे के हमरे बेर बेर अनुभव करी। और तीसरा ओकर अंतिम आगमन यानी दुनिया के अंत में महिमा और भरपूर बड़ाई के साथ फिर से घुर आवे के घड़ी उके स्वागत करे लगिन सगरो कलीसिया सब खन तैयार रहे, विशेष करके ये आगमन समय में जगते रहे द्वारा। सेकर से आगमन काल ना खाली जन्म परब लगिन तैयार आत्मिक तैयारी के समय है के और प्रभु लगिन डहर बनाए के समय है के, मगर उकर अंतिम आगमन लगिन हो डहर बनाए के समय है के। ये दुयो तैयारी के पछतावा मन फिराव और जीवन सुधार के द्वारा और आसरा और भरोसा के साथ ओकर अंतिम आगमन के डहार देखे और ओकर स्वागत लगिन सपीर के राह द्वारा कराती। आगमन काल के पहला एतवार दिन आइज के सुसमाचार पाठ के जरिए कलीसिया हमर ध्यान के यीशु के पहला आगमन ऊपरे नहीं मगर ओकर अंतिम आगमन बटे खींचेल, जे बेरा वो महिमा के साथ घुर आबाएं। सुसमाचार पाठ कहेल कि अंतिम आगमन के समय इतना भयानक घटना मन घटी जे आदमी मन डर से भीर भिराई के बेहोश हो जाबाएं। आइज लगिन देवाल पाठ में बेर चांद में चिन्हा दिसे, समुद्र के गर्जन से आदमी मन कुहेर उठे, आकाश के शक्ति डगमगाई जाए केर गोइठ के अर्थ बुझेक बड़ा मुश्किल है के, मगर ये हेले के अखन के युग में हाँ भविष्य में होवैया घटना, भविष्य में होवैया भयानक खतरा के लाल निशाना के देखले हमार जीव हो घबराई जाए, डगमगाई जाए, हमार भीतरे डर भय पैदा करे के बात एखन के युग में ई सब है के। दुनिया में कोरोना महामारी के भयानक फैलाव और ये खाना का रूप धर के जे मन टीका ले घाई वो मन के भयानक रूप धर के आई के औरे धरी की, दूसरा एड्स बीमार के बढ़ती, तीसरा धरती भीतरे के पानी के स्रोत सूख जाए, कुआं मन सूख जाए, नदी और पोखरा मन सूख जाए। जेठ समय में सालक साल गर्मी के भयानक बढ़ती होवे। पांचवा मौसम अनुसार वर्षा पानी ठीक से नहीं होवे। देश देश के बीच दुश्मनी बढ़े के चलते खतरनाक बम फुटाए, बम विस्फोटन से एक दूसरा के सर्वनाश करे के खतरा, आतंकवाद के बेलगाम फैलाव इत्यादि इत्यादि। यीशु के कहा लिखे हमार माझे हो वह किस्म के डरान चिन्हा मन दिसेल। यीशु कहन की दुनिया के अंत में जब वो महिमा से घुर आबाएं तब भयानक विपरीत के घटना और चिन्हा मन के सामना करे पढ़ले हो हमरे मन के अविश्वासी मन लेखे डर से भीर के होश बेहोश नहीं होवे चाहिए। विश्वासी मन के यीशु सलाह देवन की उसन बेरा नी हेट मुड़िया चाहिए, मगर उठ के ठड़ाए और मूड ऊपरे उठाए चाहिए। अध्याय 21 वचन संख्या 28 में लिखा है। मूड के ऊपरे उठाए के माने है के आसरा और भरोसा के साथ प्रभु से मिलेक लगिन तैयार होए, तैयार रहे, प्रस्तुत होए। ये लगिन की विश्वासी मन लगिन उकर अंतिम आगमन वो मन के मुक्ति के समय है के सेवेरा वो मन के मुक्ति एकदम फांसे आवी। वचन संख्या 25 और 28 में लिखल है। सुबह रकम के भयानक दुर्घटना मन के आखिरी में विश्वासी मन मानवा बेटा यानी प्रभु यीशु क्रीस्त के बड़े जोर के सवंगर बढ़ाई साथे आवेग देखवाएं सेकन वो हमर में पूरा पूरी मुक्ति पावे के आसरा के पूरा करवाएं। उकर अंतिम आगमन हमार आँख उकर अंतिम आगमन हमार आँख से सब लोर पानी के पोछेक और ये दुनिया के सब दुख विपरीत और झमेला से पार होए के आसरा लानेल। सेकर से डर भय के बीच हमार लगिनी आसरा और दिलासा के वचन है के हमार अंतिम मुक्ति के आसरा हमार लगिन सोना चंदवा के पुरस्कार पावे के आसरा नियर है के जेनियर ये खिलाड़ी बहुत लंबा समय तक रोज रोज खड़ा कसरत कराल और पठरल पाचे जेकन पहला पुरस्कार पावेल और गोल्ड मेडल सोना चंदवा पावेल। कितना खुशी के बात है के वह नियर हमरे के हो लगी का ई आसरा हमरे के ई जीवन के दुख विपरीत समस्या और झमेला के बीच झमेला मन के धीरज के साथ सामना करे लगिन शक्ति ताकत देवेल की ई पुरस्कार के पावे लगिन आज के पाठ में देवाल चेतावनी के ध्यान देवे चाहिए। यीशु कहेन, खबरदार रहा, कहो ऐसा ना हो कि तोहर मन माया मोह मतवारी और दुनियादारी चिंता फिकिर से रिठाई जाओ और वो दिन फंदा लेके अचक्का तोहर ऊपरे आई गिरो। अध्याय 21 वचन संख्या 34 में लिखला है। इकर से आगे हाँ यीशु और गोटेक जगह में ई विषय में चेतावनी दे के कह रहा है कि जे मन दिल रूपी जमीन, जे मन के दिल रूपी जमीन कांटा बुदा लेके आ है, से मन दुनिया के चिंता फिकिर धन संपत्ति के मोह और जीवन के मौज मजलिस से दैब जाए। लूकास के सुसमाचार अध्याय 8 वचन संख्या 14 में लिखा है। इस रकम के आदमी मान जब प्रभु अचक्का आबा जान, प्रभु अचानक आबाएं, तब अपन रोपाल फंदा में अपने बैज जाबाएं और प्रभु से मिले के लिए नालायक हो बाएं। से कर से प्रभु कहें कि हमरे के सब खन तीन टू फंदा में फांसिक से बचिक चाहिए, यानी माया मोह मतवारी चाहे निसाबाजी और दुनियादारी चिंता फिकिर। माया मोह के माने है के मौज मजलिस रीज रंग बेमतलबी और निफिकिर के जीवन जिए, माने अपन सवंग शक्ति और मूल्यवान समय के लड़ंग लड़ंग बुलेक बकवासी करेक और बेफायदा के काम लगिन चाहे खाली मौज करेक लगिन उड़ाएक, चाहे अपन समय अपन पैसा पत्थर सवंग शक्ति के बेमतलब से उड़ाए, कोनो बेस काम लगिन नहीं। मतवारी चाहे निशाबाजी खाली हड़िया दारू पिए केर ना लगे, मगर पैसा पावर स्थानमान व्यभिचार चाहे अशुद्ध काम और mobile phone net internet computer TV खेलकूद के बेलगाम और बेअनुशासन व्यवहार करेक से उकर निशा धरेक। माने कोई कोई मान पैसा से मैत जाए, धन संपत्ति से मैत जाए, पावर से मैत जाए और मोबाइल फोन और मोबाइल गेम कार्टून और फिल्म के निशा से मैत जाए। जे मान पैसा धन संपत्ति पावर और रकम रकम के आधुनिक मशीन के निशा रूपी आदत जे मन में जकेड़ जायल से मान उकरे में माइत जाए। उसन आदमी मान अपन काम उपरे, अपन परिवार उपरे, अपन कर्तव्य उपरे, विनती प्रार्थना उपरे, गिरजा जाए उपरे ध्यान देवे नहीं पारेन, कारण कि वो मन के ध्यान सब खान वो है चीज उपरे है जेकर निशा वो मन के धैर्य। वो मन उसन आदमी मान अंतिम समय में प्रभु के सामने डर से भीर भिराई के होश बेहोश हो जाबाएं और ठड़ाई के नहीं पर पाएं। जीवन सारा उमन ये सब चीज मन के द्वारा चरा, ये सब चीज मन द्वारा चलाल जात रहा और वह उमन के स्वामी और मालिक और प्रभु बन रहे। होले आखिरी घड़ी जब असल प्रभु आबाएं उमन के कैसन चिन्हबाएं, वो मान उकर तो पासे नहीं रहा, उकर से दूरे दूरे रहा। जाओ भी चिंता फिकिर लागे चाहे करेक मानवा के स्वभाव में आए और क्यों उकर से पूरा पूरी मुक्ति दुनिया में पाविक नहीं पर पाए, चिंता से मुक्ति पूरा पूरी दुनिया में क्यों पाविक नहीं पर पाए। होले हो अगर हमरे चिंता के हमारे ऊपर बेलगाम राइज करे देवा तब चिंता हमरे के भयानक डर भय अकबकी और हताश के डर में दूर दूर तक लेगी, ना जाने कितना दूर तक। तब हमार ब्लड प्रेशर दिनों दिन बढ़ी, अनेक बेर बेकार लगी हमार ब्लड प्रेशर बढ़ी, कारण कि हमरे इकर पाछे का होई का नहीं होई कहीं के जे चीज के डरत रही वो गो जब समय आवे तब अनेक बेर होबे नहीं करे, तब बेकार लगे ब्लड प्रेशर होला कि नहीं। से कर से जे होई से होई कहीं के ईश्वर के हाथ में अपन अनजान भविष्य के चढ़ाई देवा, होले उकर संरक्षण में सुरक्षित रहा। हमरे अनेक बेर जीवन के काम धंधा और चिंता फिक्र में इतना डूबल रही कि जीवन के असल मतलब के यानी अनंत मुक्ति पावे के भुलाई जाइल। से कर से प्रभु कहन की सो खान जागते रहा, सब बिनती करते रहा और दुनिया के माया मोह में डूबले ना रहा, ना डूबा। जागे के माने है के सब खान चेत में रहे और जीवन के असल मतलब के बारे बेफिक्र नहीं करेगा और हमार उद्देश्य के नहीं बढ़ाए के चाहे कोनो दिन दुनियादारी मौज मजलिस के सागर में डूब के वहां से बाहर निकले नहीं पारे के संभावना से सब का सावधान रहे। ये संभावना है से सावधान रहे चाहिए। का हमरे जागते आई कि नींदाल आई, हमरे कौन विषय में सबसे ज्यादा बेफिक्र और लापरवाही करी। हमारे जीवन के मुख्य मतलब काहे के खाली कमाई के खाए पिए रीज रंग करे है के कि दूसरा कोनो। ईश्वर हमरे की दुनिया में बेकार लगिन तो नहीं भेजन, हमरे हर एक जन लगिन ओकर साफ साफ गोटे योजना है, गोटे मतलब है, गोटे प्लान है, ओके पूरा करे ले ओकर कृपा में हमरे के सहयोग करे चाहिए। सहयोग कराथी कि नहीं हमरे के वो भी जाए ओकर प्रेम के परिचय सब मन के देवे, हमार स्वार्थ के परिचय नहीं। मगर हमरे का कराथी, उल्टा कराथी कि प्रभु के अंतिम आगमन बेरा ओके भेंट करे लगिन ना खाली चौकस रहे चाहिए मगर सब खन बिनती प्रार्थना करते रहे चाहिए। ये लगिन कि हमरे विपरीत से बचे परब और मानवा बेटा के आगे ठड़ायक लायक बनाब। अध्याय 21 वचन संख्या 36 के अनुसार प्रार्थना हमरे के अपन जीवन में चौकस रहे, अपन गलती स्वीकार करे, पड़ोसी मन के दरकारी के चिन्हे, अपन जीवन के मतलब के नहीं बढ़ाए और ईश्वर के इच्छा जाने के लगे बहुते मदद करे। बिनती हमरे के अपन कर्तव्य कामन के बारे, अपन कर्तव्य कामन के बारे जगाए। बिनती प्रार्थना के छोड़ देले हमार जीवन के मतलब के बढ़ाए और दुनिया के माया मोह में रिठाई जाए के जाए एकदम सहज है के सेकर से ये आगमन समय में हमारी कमजोरी मन के बारे दिल जांच करे जरूरी है। जैसा कि आत्मिक जीवन में लापरवाही आत्मिक कर्तव्य काम करे लगिन दिन ठेलेक निचोत निर्फिकिर चले और दुनिया के रीज रंग और मौज मजलिस में डूबल रहे। का हमरे चौकस सतर्क आई की बेपरवाही करा थी। कई बेर हमरे के आयो आबा संग साथी आ धर्म गुरु मन अपन पारिवारिक अपन आत्मिक कर्तव्य काम मन के ठीक से पूरा करे, खराब आदत के छोड़े, कठिन परिश्रम करे, ठीक से पाठ पढ़े, खराब संग साथी मन से दूर रहे, विनती प्रार्थना में लापरवाही नहीं करे के बारे में कई आई होई, कितना बेर कई आई, कितना बेर चता आई होई। का हमरे वो मन के गैर से बचे लगिन चाहे डर से एकला अपन कर्तव्य काम मन के करिल की ओके परमेश्वर के देवाल कर्तव्य काम परमेश्वर के स्वयं देवाल भार सोच के पूरा करिल। का हमरे भुलाई जाई कि एक दिन ईश्वर के अपन बेस चाहे अनेक काम के हिसाब देवे पड़ी, एक दिन अंतिम विचार के समय हमरे के हिसाब देवे पड़ी। अंतिम समय में प्रभु महिमा और गरिमा के साथ आई के जे मन ईमानदारी से अपन कर्तव्य पूरा करें से मन के मंगलमय आशा पूरा करवाएं, कारण कि उकर राइज उकर शक्ति और उकर महिमा अनंत काल तक बनले रहे, जे लेके हमरे पवित्र मिस्सा में सब खान काहिल। बिनती आवू यीशु जल्दी आओ और हमारे दिल के आसरा पूरा करो, हमरे के अपन अनंत राइज में ग्रहण करो जहां रावरे आबा ईश्वर और पवित्र आत्मा के संग में जुगान जुग राइज करी। आमीन।